এই ভিডিওটি সম্পূর্ণ কাল্পনিক मनोरंजन भित्तिक जदि कार आत्मा को बाधुता है दयाकोरी आमको दीर्घ निश्वास पकई क्षमा करने को बाध्य चाहतु डेरी न करी भिडियो स्टार्ट करबा। सांग कौन काली जो दोल मंडप रे हमें मेला में देखिया कुछ जाइतले हां जाइतले ना नहीं हां जाइतले असले भयटोटा करे तू ना करिनी करे रे अबे करबा कथा ना काली का मजा विश्वास कर इतिहास रे गारो होई रहि जेबो सତରେ ना औ से जो डीजे करो नाचो सतर तो दिया तो दरद जाय ने तो बना हां भिडियो ना कोना आमे मजा मस्ती कला ना कले नहीं क हाँ मजा मजार गोटे कथा मन पड़ला बजार बुले बुले खाइली काली मंदिर कतर गजा काली का मजा पूरा आलू भजा परी लागला बुझलो हां नाच आ बढ़िया बढ़िया मांडू आसले ताको देखले पर सब विश्वास कर हांगा पूरा साइज मांडो आसले नाही हां पूरा से कथा को काली का जो मांडू आसले ताको देखला पर जोश आडिया मरे गला बे बिसे सत कथा को काली में एते दिन नाचली मो 60 केतले फाळे चिरी गळी पड़छि मु जाने पाइलेनी एके मजरे के टाणी देथियो चिरी जाईजी आ पेंट विश्वास से बगल गळी पड़छि पेंट गळी पड़छि मु चौड़ी पिंदी नाचि दीटा लोक वायरल करछन आज मिलियन सोइलानी हांगा होलीटा आम भाई फिका पड़ी बाकी कौन कहलु होलीटा फिका पड़ो जमा नुहे आम होली खेल ना ए रंग अच्छी काली आला बेले 50 टकर रंग आनी देखो ये बाड़ रंग फुटिकी कौन बोला खाली रंग खेल कौन मद फद आनिया ना आनिबानी अरे मद कथा कहू से विश्वास कर से सब हम आउ 5 मिनट अपेक्षा कर लिंकन एरा गोटे झियो होइछे बुझिलो हां आ दबो आज पी के उड़े दबा मद संग को गंजे संग को भांग चाल पीबो संग ताले ताले केते मजा होबो आज सोला होली हम पे फिका पड़िबो जमानु ए भांग कोना संग रे भांग काढिबा हमर आज असल रंग ओ ठीक अछि चाले जीवा चल जीवा गाँ को देखिया कौन हो चल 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 निजाने जरा दे ओ जाते ओ नो भागा सरी बनी आज सारा राती पाडे सांगो मकरा संकरा जाउ चल रंग मारिया मकरा आमे रे रंग मारिमु बाबा बाबा लो तुम यार कोडा आसी जा आ बहुत सारा को दियो तुमको तुम मो बाग आज के कहला पुआ सक तुम छाड़ी ने बदे सेति में खोजी खोजी पगु पड़िया दी जा अबे ये को पागल लगा हेला कि मड निचेटा बा छाड़ी नहीं कौन कहला मौसा कौन कहला मद निशा छाड़ीनी मौसा तुम देखो मत मद निशा है तुमको निशा है मु देखो ना हलुजी नहीं हलुनी मु मद पिछले केमती जाना पाटे को गंध होती हाँ गंध होने मिछटा कहबनी ये टिके बाधुची मकरा आमे तो रंग मारिमु सांग हां ये कोन कहते रंग मारिबे हां मारिमु मारिया कथा मारिया में देखे दवा मारिबे औ मारो अरे सांग आ भाई किया बे अरे कुआड़ जाऊ छो भाई रंग किया बे रंग मारा घर बुनियाद रे रंग मारतिला बे ए रंग मारी के जाऊ छो आबे संग अरे भाई ये तो दीटा टोके हमको रंग मारी गले तो काबो ए घन पो आम का घन अच्छा धनिया पो आओ गुटे जे मारी के गला ताना कोन ताना बापू ने पुआ बापू ने पो हां अच्छा आबे संग ये बाल रंग माइले कयो तो जगर रंग करे गांडर भीतर रंग मार दे जंती बे सांग मत जनी गाड़ी हस लागुची आ कोन करिया
ଆଉ ଛୁଆ ଲୋକ ଭାଇଆ ମନ ପତଳା ଝାଡା ହଉ ଛୁଆ ଲୋକ ବୁଲିଆ ତ ମାରିଦେଲେ କଣ ହଉ କରିବା? ମାରନ୍ତୁ କିଛି ନାହିଁ ଆମେ ରଙ୍ଗ କଣ ଆମେ ତ ମାଇଣ୍ଡ କଲେ କି ନା ମାଇଣ୍ଡ କଲେ ନାଇଁ ନା ମାଇଣ୍ଡ କରିବାନି ନା ମାଇଣ୍ଡ କାହିଁ କରିବା ହଉ ଚାଲ ଚାଲ ଯିବା ମୁରଲି କୁଆଡେ ଗଲା ତା ସାଙ୍ଗେ ଟିକେ ଦେଖା ହବା ହଁ ଚାଲ ମୁରଲି କତିକି ଚାଲ ଦେଖ ଆବେ ମାଟି ଗୁଡାକ ହଲୁଛି କି ସାଙ୍ଗ ହଁ ଭାଇ ଆମେ ଏବେ କୋଉଠି ଆମେ ତଳେ ପଡିଛନ୍ତି ଘାସରେ ଆବେ ତ ତଳେ ନୁହେଁ ସବାରେ ଶୋଇଛନ୍ତି ସବାରେ କି କଥା ସବାରେ ତଳେ ମାଟିରେ ପଡିଛ ସବାରେ ଆବେ ନାଇଁ ବେ ସବାରେ ଶୋଇଛନ୍ତି ଦେଖୁନୁ ଗଦି ଭଳିଆ ଲାଗୁଛି ଆରାମ ଲାଗୁଛି ସବା କୋଉଠି ଆମେ ତ ତଳେ ଶୋଇଛନ୍ତି ଆରେ ନା ସବାରେ ଶୋଇଛନ୍ତି କିଏ ଗଲା ସବା ଶୋଇଛନ୍ତି ଯୌତୁକ ଘର ସବା କାହାର ଯୌତୁକ ମିଳିଥିଲା କାହାକୁ ମିଳିଥିଲା ହଁ ସତେ ମୁଁ ତ ମିଳିଥିଲା ବାହା ହେଇନି ମତେ ଯୌତୁକ ମିଳିଲା କେମିତି ଜୟ ସାଙ୍ଗ ବାହା ନହେଲେ ବୋଲି କଣ ହେଲା ବଜାରି ଯାଇଛୁ ତ ହଁ ବଜାର ତ ଯାଇଛି ଯେ ତାନେ ହେଲା ସବାରେ ଶୋଇଛନ୍ତି ହଉ ସାଙ୍ଗ ହଁ ଲାଇଟ୍ ଟା ବନ୍ଦ କରୁନ କାହିଁକି ଆଉ ଲାଇଟ୍ ଶୋଇ ନିଦ ହେଲା ଲାଇଟ୍ କିଏ ବନ୍ଦ କରିବୁ କହିଲି ସାଙ୍ଗ କି ବାଳ କଥା କହୁଛୁ ଲାଇଟ୍ ଟା ଜଳୁଛି କିଲେ ଉଠିବ ଏବେ ବନ୍ଦ କରିଦେବି ଆଉ ସେ କୁନାଦ ଆସି ସକାଳୁ ଆସି ଘରେ ପହଞ୍ଚିବ କହେ ବିଲ ଦେ ନା ସେ ଲାଭ ନାହିଁ ଲାଇଟ୍ ଟା ବନ୍ଦ କରିଦବୁ ଯା ହଁ ଯାଉଛି ଯାଉଛି ସାଙ୍ଗ ଶୋଇଛୁ ପାଇଲୁ ନାଇଁ କି ହଁ ଶୋଇଛୁ ପାଇଲୁ ନାଇଁ ହଁ ବନ୍ଦ କଲି ପରା ବନ୍ଦ କଲୁ ଲିଭିଲାନି କି ହାଇ ଜଳୁଛି ଜଳୁଛି କି ରେ ଚାଲେ ହଁ ଯିବା ଆଜି ମୁଁ ପିଲି କାଲି ବି ପିବି ଏତେ ନିଶା ବୋତଲ ଡାକୁଛି ବ୍ୟସ୍ତ ହନି ମୁଁ ତତେ ଆଜି ପିଇବି ଧନଟା ବଢିଆ ସୁନ୍ଦରିଆ ମାଲଟା ଆଣିଦେଲି କଣ ସାଉଷ୍ଟର ବନ୍ଦ ହେଇଗଲା ସାଉଷ୍ଟର ବନ୍ଦ ହେଇଗଲାଣି ଆମେ ଚୁରର ମାଳିଆ ବିକୁଥିଲେ ଆମେ ଆଣିଥିଲେ ମାଳିଆ କତରୁ ହଁ ମାଳିଆ ଆସିଲୁ ହଁ ମାଳିଆ କତରୁ ଆଣିଥିଲେ ଟଙ୍କା ଉପରେ ମାଳିଆ କତରୁ ନେଲେ ଟଙ୍କା ଗୋଟେ ନଉଛି 110 କୁ ନଉଛି 125 ହଁ 125 ନଉଛି ଯାହା ହାଇ ପାଇ କରିଦେବି ନଉ ଯା ଚୁରାର ଦଉଛି ଭଲ କଥା ଚାଲ ଚାଲ ଯିବା ଗଦିରେ ବିଛାତି ପଡିଥିଲା ମତେ କୁଣ୍ଡେଇ କାଣ୍ଡେଇ ହଉଛି ସାଙ୍ଗ ଗାଣ୍ଡି ମୁଣ୍ଡ କୁଣ୍ଡେଇ ହେଲାଣି ଗାଣ୍ଡି ମୋର କୁଣ୍ଡାଇ ହେଲାଣି ଜଲ ଲାଗେ ଗାଣ୍ଡି ମୋର କୁଣ୍ଡାଇ ହେଲାଣି କାହିଁକି ବୋଧେ ଗଲୁ ଦୋଷ ରହୁଛି ସେଇଥିପାଇଁ କୁଣ୍ଡେଇ ହଉଛି ହଁ ଗଲୁ ଦୋଷ ରହୁଛି ଆଉ ସାଙ୍ଗମାନେ ଇଏ ଥିଲା ଆମ ହୋଲିର ଏଡ଼ିକି ଟିକେ ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି କ'ଣ କେମିତି ଲାଗିଛି କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜଣାଇବେ ଆପଣମାନେ ହୋଲିରେ ମଦ ଭାଙ୍ଗ ଗଞ୍ଜେଇ ନ ଖାଇ ଆରାମସେ ହୋଲି ଖେଳନ୍ତୁ ଆଉ ଆମର ଏ ଭିଡ଼ିଓଟି କ'ଣ କେମିତି ଲାଗିଲା ଆମକୁ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜଣାଇବେ ପାର୍ଟି ଝଗଡ଼ା ମାଡ଼ଗୋଳ ନ ଲାଗନ୍ତୁ ନିଜ ନିଜ ଭିତରେ ଗଣ୍ଡଗୋଳ ନ କରି ଶାନ୍ତିରେ ନିରାପଦାରେ ହୋଲି ଖେଳନ୍ତୁ ଆପଣମାନେ ତ ଦେଖିଲେ ମଦ ପିଇଲେ କୋଉଭଳିଆ ଅବସ୍ଥା ହୁଏ ଏ ଭିଡ଼ିଓରେ ଆମେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଥିଲୁ ମଦୁଆଙ୍କର ହୋଲିଟା କେମିତି